अर बड़े जोर की ठंड सता रही, अंग तनक सिक जान दो। आय हाय, अर मान जाओ, अर मान जाओ, मान जाओ आप। बिल्कुल मान जाए, बोलो काय की कह रहे। अब तो रे भैया लगत है, लगत है अब तो। अर बड़े जोर की ठंड सता रही, अंग तनक सिक जान दो। मान जाओ, मोखा ठंड छुटान दो, मान जाओ, मोखा ठंड छुटान दो। लेकिन हाँ। तुम्हें ठंड की पड़ रही, लेकिन हमें और कछु की पड़ रही। हाँ, हमें कपकपी सी भर रही राम। अच्छा। हाँ। लेकिन सुनो। हाँ। अरे दूर हटो, एकर ना सरको। अबे तनक दूर हो जाओ, जुगाड़ बाद में बना लियो। के दूर हटो, एकर ना सरको, आग हमें सुलगान दो। आग से हो रही तुरइयाँ। आगी में ताप लियो, सो तुम्हारी ठंड दूर हो जाए। आग से नहीं भगत कौन ठंड। तो के दूर हटो, एकर ना सरको, आग हमें सुलगान दो, तो मान जाओ, ए मान जाओ, रोटी हमें बनान दो, मान जाओ, रोटी हमें बनान दो। हाय, हाय, हाय। हाय, हाय, मान जा। ईखो ठंड लग रही। ठंड नहीं लग रही बेटा, केऊ जगह ऐसी हो जब प्लास्टर नहीं चढ़त। वो अस्पतालें हो गई बंद, नहीं अलग अड़ा से बगरत दिखाए। ए मान जाओ, रोटी हमें बनाने दो, हाँ, मान जाओ, रोटी हमें बनाने दो। लेकिन हमारे जीव से पूछो तो। काय? अरे कपकपी लग रही है तन में। अच्छा। काय डार रही उलझन में। हाय, हाय। राई ना आवे उन्नन में और आग बरे ना कंडन में। ए? राई ना आवे उन्नन में और आग बरे ना कंडन में। अब तो एक काम करो। का बोलो? भैया, अच्छी लगे तो हल्ला करके तालियां बजाइयो। के जबर लगैया हमको रूबी। अच्छा। अरे जबर लगैया हमको रूबी चूल्हे में सुधियान। पहला लकैया बताओ, नाप की है कि नहीं? वो तो ढूंढ धरो फेर को। तो नहीं जानते। अरे जबर लकड़िया हमें वो प्यारी चूल्हे में सुधियान दो। मान जाओ, ए मान जाओ, और हमको ठंड छुटान दो। मान जाओ, हमको ठंड छुटान दो। हाँ? लेके सुनो। हाँ। अरे कोड़े पे आगी बारो और हाय हाय रे सामान। वास्तव में ना जाने कौन से नक्षत्र में पैदा हुआ हो। जो शंकर जी की बारात में से भागे आओ तो। अच्छा। और का? वाह, तुमसे प्यार है जाए तो यार। हमसे प्यार नहीं है उनको। हाँ। अरे कोड़े पे आगी बारो, बेरा नहीं ते डारो, जाड़ो लगे हमें प्यारो, तुम्हें काय लगे रो भारो, जाड़ो लगे हमें प्यारो, तुम्हें काय लगे रो भारो। तुम्हें जाड़ो काय प्यारो लगत? ईसे प्यारो लग रहो, काहे कि हम बढ़िया रोटी बनाओ तो तापे। अच्छा। और का? वाह। और सुनो। और हमें ईसे अच्छा लगत कि सब जने चाय जैसे पैरो आपने। अच्छा। अरे कछु तो शर्म करो घर कन की। कम से कम जी और जग रहे ने सो जान दो। का भैया, जाड़े में शर्म करी जात का, जहाँ तापने हुआँ ताप लो। अरे कछु तो शर्म करो घर कन की, मर्यादा में रान दो। ए मान जाओ, मान जाओ। बिल्कुल नहीं। ए मान जाओ, रोटी हमें बनाने दो। हाँ, मान जाओ, रोटी हमें बनाने दो। हाय, हाय। फिर हमें जा समझ में नहीं आई। का समझ में नहीं आ रही? अरे शर्म काय की हम करवे। काय से सब जने बड़े अपन से बड़े हैं, जग रहे उन्हें सो जाओ। और काहे घर के से डरवे। अच्छा, बिल्कुल डर नहीं है। उन्हें पतो है ना। काय को? के काहे घर के से डरवे और रोजाना संगे बरवे। हट, हट। जो नहीं है उन्हें पतो। अच्छा। अरे रोजाना संगे परवे और चूल्हे नौ से काय भगवे। रोजाना संगे परवे और चूल्हे नौ से काय भगवे। के ओपी बिन तापे ना माने। ताप के ले आओ। का भैया, कौन कौन है तापने? हाथ उठाओ जरा भैया। वाह, तैयार हो? अरे ओपी बिन तापे ना माने, यही बात पे ध्यान दो। मान जाओ, ए मान जाओ, अरे मान जाओ, मोका ठंड छुटान दो। मान जाओ, मोका ठंड छुटान दो। लेकिन हाँ। अरे हटके से ना मानत हो। हम काय माने? मान जाओ। चूल्हो हमाओ, लकइया हमाई, सब सामान हमाओ। लेकिन अब ये लगा नहीं सकत। काय नहीं लगा सकत? अरे हटके से ना मानत है, एक अबई तुम ठानत है, मोय सुधरी जानत है, उल्टी सूधी सानत है, मोय सुधरी जानत है, उल्टी सूधी सानत है। और ओपी पल्ली ओढ़ के पर्रो। पल्ली में कट जा जाड़ो। पल्ली ओढ़ के पर्रो, ज्यादा ठंड लग रही है। नहीं कटे, बिल्कुल नहीं कटे। अरे ओपी पल्ली ओढ़ के पर्रो, काम में ना नुकसान दो। सो मान जाओ, बलबीर मान जाओ, छैला मान जाओ। मान तो जाते। हाँ। ऊकी पहली दवाई रजाई और दूजी जवाई। अच्छा। गाना बन। ऊकी पहली दवाई रजाई और दूजी दवाई लुगाई। पप्पू नहीं माने रे, नहीं माने। अच्छा। पप्पू नहीं माने रे, नहीं माने, मचल गओ शोर। पप्पू नहीं माने रे, नहीं माने, मचल गओ शोर। हाँ साहब, 50 रुपए का पुरस्कार हरेंद्र सिंह परमार बम्हारी वाले। वाह। और कह रहे हमें तो चौकड़ियाँ सुना दो। और भैया 50 रुपए अरविंद सिंह अहिरवार, अरविंद सिंह अहिरवार खैराईपुरा बम्हारी वाले, उनके पुत्र ललित अहिरवार। अर मान जाओ, मोखा ठंड छुटान दो। मान